बाद टोपी अजरक वारा सिंधी रहन शान सदाबाद। जिन 5 डिसंबर कावश ऐं केटीएन पारां जेको सॾु ॾिनो वियो आहे एकता जे हवाले सां तालीम जे हवाले सां तालीम करायो सिंध संवारियो जे जेके आहिनि सो उनवान हेठि जेको स्लोगन ॾिनो आहे उन जे लाइ कंदकोट में तयारियूं आहिनि। हीअ ॾिसो पिया हिन वक़्तु कंदकोट में ही मच कचहरी आहे। मच कचहरी में मुख़्तलिफ़ जेके आहिनि सो फ़नकार आहिनि, सूफ़ी जेके सो रागी आहिनि, फ़नकार आहिनि, जोगी फ़क़ीर बि आहिनि। उन्हनि सां असां ॻाल्हाईंदासीं हिन मौक़े ते। असांजे सिंध जी तहज़ीब आहे हमेशह मेड़ मेड़ाका कचहरियूं मच कचहरियूं इहे असांजे सिंध जे उताकनि में पुराणे ज़माने खां वठी थींदा रहंदा आहिनि। सकाफ़त जो ॾियारो सिंध में मल्हाइजे थो, तमामु बहितरीनु इक़दाम आहे केटीएन जे तरफ़ ऐं माशाअल्लाह मां सम्झां थो हाणे सिंधी क़ौम में तमामु जोश व जज़्बो आहे ऐं तालीम पिरायो इन हवाले सां बि, छो त शऊर अची चुको आहे। हाणे माण्हू सम्झनि था त इल्मु खां सवाइ कुझु बि न आहे। सिंधी माण्हू प्यारा टोपी अजरक वारा जाते हुजनि सुख जा हुजनि, ओ महिमान नवाज़ी सिंधियुनि जो शान मौला वधायो तुंहिंजो माना जीअ मुंहिंजे जाचियारा सिंधी माण्हू प्यारा टोपी अजरक वारा जाते हुजनि सुख जा हुजनि। अॼु असांजी मच कचहरी आहे। असां भरपूर नमूने सां 5 डिसंबर ते इंशाअल्लाह जीअं ईद जी तयारियूं थींदियूं आहिनि बाक़ाइदो ईअं थींदो हिकु बहितरीनु प्रोग्राम रखियो आहे। इंशाअल्लाह असां कोशिशि काविश केटीएन जे तरफ़ां बाक़ाइदो भरपूर उन्हनि जो साथ ॾींदासीं जंहिं असांजी सकाफ़त खे उजागर कयो आहे। मोहबत खे बरक़रार रखंदे सिंध जी सकाफ़त खे उजागर करण जे लाइ अॼु असां ही मच कचहरी जो इत्माम रखियो आहे। हिते सुगड़ बि आहिनि ऐं असांजा सूफ़ी फ़नकार बि आहिनि ऐं जोगी वैरागी ऐं उन खां अलावा शाइर बि आहिनि। सिंध जी सकाफ़त खे उजागर करण जे लाइ असां मच कचहरी जो इत्माम करे उन खां बाद 5 डिसंबर ते तालीम पिरायो सिंध संवारियो जे हेठि असां उन्हनि सां गॾु हूंदासीं। इंशाअल्लाह असां अॻियां पंहिंजे मच कचहरियुनि खे ॻोठनि ताईं झंग झर ताईं वठी वेंदासीं। असां तव्हांजे चैनल जे थ्रू केटीएन सां कावड़ सां गॾिजी असां सिंधी क़ौम खे अपील कंदासीं त उहा तव्हां हाणे पंहिंजा नाराज़गियूं नफ़रतां ख़तमु करे इहो 5 डिसंबर अची पंहिंजी भरपूर ताक़त सां मल्हायो त पूरी दुनिया खे इहा ख़बर पए त सिंधी हिकु क़ौम आहे। असां अॼु मच कचहरी कोठाई आहे, हर साल जीअं हाणे मच कचहरी कंदा आहियूं ऐं 5 डिसंबर ते असां